पति के भेद ला कोई जाने या ना जाने, लेकिन नारी जानथे। वो पूछ परिस मंदोदरी ह, सरकार, आप त्रिलोकी विजय हो, ये बात ला महूं जानत हों। आप सब ला जीत डरे हो, यहू बात से मैं अवगत हों, लेकिन मोला ये बात समझ नहीं आथे नाथ कि आप पथरा ला पानी में फेंके, वो तैर गे। ये बात में मोला थोकन डाउट लगत हे, ये कैसे होइस? त रावण ये बात ला किहिस, सुन मंदोदरी, तुमन मईलोगिन के जात हो, काबर तुंहर बात पेट्रोल की तरह फैलथे, अगर मैं तोला बता दूं ते कोनो ल मत बताबे किहिस। तो हाँ सरकार, मैं कोनो ल नहीं बताऊं किहिस, एकदम प्रॉमिस किहिस। कारण दिल की बात जिगर में रहे तो अच्छा है और घर की बात घर में रहे तो अच्छा है। सुन मंदोदरी, ओ पथरा ला ना मैं राम के सौगंध दे दे रहे हों कि पथरा, तोला राम के सौगंध हे, तोला तैरना पड़ही। और राम के प्रताप के कारण ही वो पथरा तैर गे। ये भगवान के नाम में ये शक्ति हे।